जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबे मातोसरी की जय। महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। संत गुरुवर प्रेम सिंह महाराज की जय। लाग रे मांदिरा छोड़ा देना। अरे ना भेटी गायनिया गायना। सखे दाखे रे ताणी निरोपा रे रो भाया। भाया, भाया, परम जारे, वेड़ायो एक तारे आए। कोण आये ना कातारी कावे रे हो रावे। हे पीळी पलंगारी सुतो सेवा भागेरी। लो रे लो सेवा भा। हे भुरी पठार जो एक बार मोरी दंडो राम आए। हो, हो, चराचरेर माई वास करेवाळा आत्मा शक्ती। हा। सेवादास माऊली। हा बा। येन प्रथम नमन करतानी चालू भजन सुरुवात करा। हा बा। पण महाराज, हा। देखे कोणतं आदेरो दान। हा। जानेवारी 1 तारीख, हा। 2025 माई, हा बा। याडी जगदंबा सेवादास महाराजेरो हो, भंडारो व्यो छ। भंडारेरो कार्यक्रम छ। हा। आता संत आताणी सुद्धा चले गे। हा बा। वसेच। हा। आता कविजन बी आन बेटेच। हो, संतेर भूमी महाराज ई जागा। कोनी काय? हा। वर सारे हे संत एक प्रकारे हा। मोठी मोठी दखान आईच। हा बा। अन भरपूर माल छ। भरपूर चांदी, सोनेरी, हिरा, मोतीरी दखान आईच, पण माल भरेवाळो चावच। कोनी काय? हा बा। माल लेवाळो चावच करता। हो। तांडेवाळेनी बी सुद्धा एक महिला मंडळेन, पुरुष मंडळेन सूचना छ की आजेरो दान। आवच, आवच, आवच। आपण कैक रुपया देतानी खर्च कर मेलेचा। हो। पण सांभळन जरूर आव, ई एक प्रकारे आणि 2025 रो साल। हो, सुखरूपेती जाव। सुखरूपेती जाव, ई सेवा भरभराटी जाव बापू, हमने याडी जगदंबान प्रार्थना करू छु। हा। आणि दी भजनेर सुरुवात करू छु। हा। करतानी भजन कत महाराज। हा। आधी गणन मिला नाही रंग रूप त्याला। वा रे वा। पार्वतीचे लाविता लग्न तेव्हा होता हा गण। वा, वा, वा। महादेवाचे लग्न लाविले गणान। हा। अन आधी अनादी गणन तुका म्हणे सोहम। करतानी एक प्रकारे, हा। गणपतीने पेलो नमन। हो। हे शिवेरो बाळ तारे गळे माई माळा रे, भागेरो गळे समाळ। शिवेरो बाळ तारे गळे माई माळा रे, भगतेरो करे समाळ। हे करू नमन मथो देखो गणेन। वा रे भाई। सेन गायेन। वा, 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 वा। आया कळेन तुटा तारे गळे माई माळा रे, भगतेरो करे समाळ। हे शिवेरो बाळ तारे गळे माई माळा रे, भगतेरो करे समाळ। हो, हो, करतानी। हा। आपले पेलेच गणेप्रे हमारो पोतो छ, सरपंच। हा, सरपंच प्रदीप राठोड। प्रदीप किसन राठोड। राठोड। येर सामुती 51 रुपयार बहुमान व्यो, धन्यवाद महाराज। सेवाभाया हजाराते द, जगभर कीर्ती ओर वा। कोनी काय? कारण हे शिवेर बाळ तारे गळे माई माळा रे, भगतेरो करे समाळ। हे बाळ तारे गळे माई माळा रे, भगतेरो करे समाळ। हे पार्वतीरो तू छी रे सुत। हे शिव शंकर जी तारो छ पितो। सेरो करे समार। तारे गळे माय माळा रे, भगा तेरो करे सांभाळ रा। हे शिवेर बा तारे गळे माय माळा रे, भगा तेरो करे सांभाळ रा। हे ऋषी मुनी गणराया कीदे तारो ध्यान। अरे भाई। चारा वेद पुराणेर माई नाम रेन। बोला, बोला। हे शिवेर बा तारे गळे माय माळा रे, भगा तेरो कीदो सांभाळ रा। हे शिवेर बा तारे गळे माय माळा रे, भगा तेरो कीदो सांभाळ रा। हे गणराया तोन मारी पेली छ विनंती। अरे भाई भाई। हे गुण गाय सारू सेन दे दा सुधमती। बोला, बोला। बळीराम बा तारे गळे माय माळा रे, भगा तेरो कीदो सांभाळ रा। हे शिवेर बा तारे गळे माय माळा रे, भगा तेरो कीदो सांभाळ रा। हो, हो, करताणी एक प्रकारे जगद्गुरु सेवादास महाराज, हा, येरे नामे पर हे प्रत्येक कविजन आयच। हा व। आणि सेवादास महाराजच आपलं एक कुळ दैवत छ। कुळ दैवत छ आपणो काशी छ। आणि वोरच नामेरो भंडारो छ। हा व। कारण की सुखरूप ले जायवाळो। हा, ऊच छ। ऊच छ, वोरच हातेम दोरी छ। हा, वोर हातेम सूत्रेर दोरी छ बाबा। कोनी काई? हा व। करताणी, हा, भजन कच। हा। आव जाय रे अनुभव गाये पछ। आई रो भरोसो तारो देवे पर। आव जाय रे अनुभव गाये पछ। आई रो भरोसो तारो देवे पर। हे, हे, आव जाय रे अनुभव गाये पछ। आई रो भरोसो तारो देवे पर। हे, आव जाय रे अनुभव गाये पछ। आई रो भरोसो तारो देवे पर। हो, हो, करताणी कच। हा। आव जाय अनुभव गाये प। अरे वा, छ काई भरोसो तारो देवे प। देवे प। सेवा भाया पर विश्वास छ गोरमाटीरो। हा वा। अन ऊ खरोखर आपणी नावेन जरूर लंगायवाळो छ। सबन गोरमाटी तारवांगी छेनी बापू। छेनी काई? हा। अच्छा, अच्छा, अच्छा। काई मारी पार्टीम छ। अच्छा, येनी कमी ज्यादा री। हा। वो एक सारखं तो कोई लाभच कोनी। हा, वा। करताणी। हा। ई सापरे दमन करला ध्यान, देवास जाव थर सेरे छकन। वा रे भाई वा। देव ध्यान दिनो छ। अरे पछ काई भरोसो तारो देवे पर। अरे अनुभव गाये पछ काई भरोसो तारो देवे पर। हो, हो, करताणी चालू विषय पर, हा, हमारो हरिचंद महाराज, हा, तुळजापूर रेवाळो, हा, वोर सामुती 51 रुपया बहुमान व्यो, धन्यवाद महाराज। वा रे वा। करताणी ना सो सापरे दो मन। हा बा। करलो ध्यान। हा। अन देव वस जावच सेरेच कन। हा बा। कोनी काई? हा। सेवा भाया दुरी जाज लोट सकत। जाज लोट नाको कतरा दुरेती बू। पण आपणो काम करा कोनी काई? वा, वा, का कोनी कर, भरोसो करणो लागे, विश्वास लागे। देवे भरोसा, डॉक्टरे भरोसा बाबा, जन बेमारी बेसच। कोनी काई? हा बा। अन भरोसो न रो तो? भरोसो न रो, कतराई सुई दिनो, इन सलाईन दिनो तो बेसेनी। करन, हा, आव जाय रे अनुभव गाये पछ, काई रो भरोसो तारो देवे पर। आव जाय रे अनुभव गाये पछ, काई रो भरोसो तारो देवे पर। हे ओर बिना देख हालेनी पान, करला ध्यान, साधु संत केरे तोन मन जतान। अरे भाई वा। काळ काटत रे दर्शन। गाये पछ, काई रो भरोसो तारो देवे पर। आव जाय रे अनुभव। गाये पछ, काई रो भरोसो तारो देवे पर। हे, असो नाम थर मीठो, मुखे माई गाठो, देव केरी ऊपर वेनी रूठो। चावे आवत रे अनाज। गाये पछ, काई रो भरोसो तारो देवे पर। आव जाय रे अनुभव। गाये पछ, काई रो भरोसो तारो देवे पर। हो, हो। करताणी एक प्रकारे सेवा भाया केरी ऊपर दुष्ट व्हेवाळो छेनी। आपणो समाजेर नाव लोठेवाळो कुळदैवत छ, ऊच कोनी तो ओर नामे सारू तडफड करते हे लोक आयच। हा। कतरी कतरी दुरेती आयच। बकम दुरेती बापूर नामे सारू। कोनी काई? हा। असो नाम छ मिठो, मुखेम गाठो, सेवा भाया केरी उप व्हेनी रूठो। हाओ। जरा पिसा देवाळा गर्दी कमी करो, पिसा देवाळा गर्दी कमी करो, लारती उभे रो लारती। कोनी काई? हा। सेवा भाया एक प्रकारे अनाज आपण करमेले। हा। पण चव कना कळी महाराज? हा बा। कना कळी? हा। खादे जना। खादे जना। हा। वेंगणेर चव, वेंगणेर जन खादे। चव कानी खादे जन कळी महाराज। नायक वामन नाईक, हा। ये समुती सुद्धा 21 रुपयार बहुमान मळो, धन्यवाद। ऊच कोनी करण भजन कच, भजन व्हेद। आदिवचा मत बोल। अधुरो भजन दी टुके सार मर काढवाळ छेनी, आदिवचा न करू। करताणी भजन कच। हा। जो कर तडफड नामेर बरबर, देव भक्तेनी आदिवचार खाड। अरे भाई भाई। दोन सपन आवत रे। सोरे पग काई न भरोसो करो देवे पण। या जाय रे अनुभव। काये पग काई न भरोसो करो देवे पण। हे असो भाव रखायो, अवगुण छोडो, भोळो दास बळीराम हात सेन जोडो। अरे बोल भाई बोल। काळे कटच रे हरिनाम। काये पग काई न भरोसो करो देवे पण। आधार अनुभव। काये पग काई न भरोसो करो देवे पण। हो, हो, वरे सारा दी भजन चानस दिने ते महाराज, हा। मार दी भजन व्हेगे। हाओ। अब एक सिरे नंबरेती नंबर लागेवाळ छ। करताणी जगद्गुरु सेवालाल महाराज की।